अरे दीपक भैया, हई 3 बज गई, अभी तक ले तू खेत में काम करत रह। छठ घाटे नहीं खे जाए के का? ना हो बेरी के हमनी के गांव में केहू छठ नहीं के करत। काहे? हमनी के मोहल्ला के बगल में वो खाली जमीन रहे जहाँ हर साल गड्ढा खोद के हमनी के छठ मनाई जा। अब उजा घर बन गई बा। अब बताओ छठ कहाँ कइल जा? गांव के प्रधान जी से कहे के ना चाहिए कि गांव में एगो पोखरा बनवा दी जहाँ पूरा गांव मिल के बढ़िया से छठ पूजा करी। देखा अनूप भाई, चुनाव से पहले खूब बड़ बड़ बात बोले ला लोग और यो कहेला लोग कि गांव की किस्मत बदल जाई, और हमनी को भोली भाली जनता भरोसो कर लेवेले। और चुनाव जीतला के बाद भाई सब गांव के विकास प्रधान जी के फाइल में सिमट के रह जाला। खैर हमार छोड़ा, आपन बताओ छोट हो तनु। खाली तोरा गांव के समस्या नहीं है दीपक भैया, ऐसा बहुत सारा गांव बा जहाँ लोग छोट छोट गड्ढा खोन के चाहे अपना छत पर छठ मनावे खातिर मजबूर बा। छठ हमने के यूपी बिहार के पावन पर्व है। ठीक है कहा तारा अनूप भाई। देखे लगी यही खातिर लोग दिल्ली बम्बई कलकत्ता से ट्रेन में धक्का खात खात अपना घरे पहुंचे ला। घरे आके अपना परिवार के संग गांव के पोखरा पे छठ मनाए। आओ आज एगो निवेदन कही जाओ, का जानी हमनी के निवेदन से कोनो गांव के भला हो जाए। हर गांव के प्रधान जी से हाथ जोड़ के निवेदन बा कि अपना अपना गांव में एगो पोखरा बनवा दे जहां सारा गांव के लोग मिलजुल कर छठ पूजा कर सके और एक छठ पर्व के महापर्व बना सके। प्रधान जी पूरा गांव रउरा के याद करी और ये आशीर्वाद दे। जय छठ मैया।